सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। सूक्ष्मे अल्पे साध्य करी तो माया घोरु जीवितरी पद्मनयन विश्वेश्वर तु नाथ जदु वीरवर तोहर अभय पयर ब्रह्म आनंद सुख भर से पाद पद्म आश्रय कले जीव संसारु तरे भले सार सार विचारणे भय भाजिले बुद्ध गणे भक्ति जोग साध्य करी भबु भक्ते जानती तरी जोगी जोग मार्गे भ्रमी फुटी हुअन्ति पथश्रमी ए तो विचित्र गति माया के जानी पारे प्रभु एहा। नाथ मोते कृपा कर ए घोर संकट उद्धर अन्य शरण नाही जार तोते जे भजे निरंतर तू नाथ हेउ ता विश्वास दंडे न छाड़ू तार पास ए कथा अद्भुत की तोते तुझे भक्त जनहिते बानर भालु कर मेले तो अवतार महितळे राम स्वरूपे निज अंशे तोहर जन्म रघुवंशे सुरेन्द्र किरीट ग्रत तो पाद रेणुरे भूषित एमंत प्रभु निज अंगे बानर भालु कर संगे एणु तो महिमा अद्भुत के मुखे कहू गोपीनाथ तू नाथ जगत जीवन दरिद्र प्राणींकर धन अशेष भुवन कारण तू नाथ जगत धारण तू नाथ भूत तत्व ज्ञाता अशेष कर्म फलदाता तू पिता माता दासरथी अशेष जगतर पति तो पाद सेवा परिहरी के पारे भव सिंधु तरी जे तोर महिमा न जानी अन्य देवता पूजे आणी तप समाधि जोग बंधे किय बा मोक्ष धर्म साधे केवल चेतन से ही ताहार कर्म सिद्धि काहि माया मोहित रजत में विधाता रहे तार बामे जे जेते रूपे भजे तोते तू थाउ ताहांक अग्रते करु ताहांक उपकार एणु भकते तो किंकर ए भावे ब्रह्म ज्ञानी जने तो नाम उच्चारी बदने रोमहर से तोते चिंती आनंद सागरे भासंती तो गुण खोजी के पारई ब्रह्मायु से देह बही तो पाद पद्म सुथा से भक्त बंधा प्रेम पासे नाथ तोर अवतार अशेष प्राणी उद्धार हे घोर माया मोह कल्पे जीव उद्धारु गुरु रूपे तू अंतर्जामी रूप धरी दुरित खंडु नर हरि एणु तू जगत कारण अशेष जीवत शरण सुख उवाच हेमंत उद्धवर वाणी शुणी संतोष चक्रपाणी त्रिमूर्ति धारी जेश्वर जगत जार खेल घर बिंब धरे मंदे हसी
তবে কহন্তি আশ্বাসী। ভগবান উবাচ শুণ উদ্ধব সাধু ধীর, যে ধর্ম পরম মঙ্গল, যে ধর্ম আচরিণ নর, হেলে খণ্ডই মৃত্যু কাল। মোহর অর্থে কর্ম কর, সর্ব আরম্ভ ছাড়ি স্মর, নির্মল করি বুদ্ধি মন, মোর চরণী কর ধ্যান। বিরতি করি শ্রদ্ধা চিত্তে, কর্ম তু কর মোর অর্থে, পবিত্র ভূমি পুণ্য দেশে, মোর ভকত জন পাশে। মোর ভকত বসে যহি, সকল তীর্থ থান্তি তহি, যে ধর্ম করে মো ভকত, উদ্ধব কর সেই মত। মো যাত্রা পর্ব মহোৎসব, আনন্দে কর হে উদ্ধব, নাম কীর্তন নৃত্য গীতে, মঙ্গল কর নম্রতে। মোর মঙ্গলে সর্বসিদ্ধি, যে মোর মহোৎসব বিধি, সকল কর্ম ফল তেজ, সর্বসম্পূর্ণে মুতে ভজ। সকল ভূতে বাস মোর, মু সর্ব অন্তর বাহার, উদ্ধব কর মোতে ধ্যান, ମୋ ବିନୁ କିଛି ନାହିଁ ଆନ। ମୁଁ ନିରାଲମ୍ବ ନିରାଧାରେ, ବସଇ ସକଳ ଶରୀରେ, ସ୍ୱଭାବେ ମୁହିଁ ବିଶ୍ୱରୂପୀ, ଦେଖ ଗଗନ ଯେହ୍ନେ ବ୍ୟାପୀ। ଏଣୁ ମୁଁ ସର୍ବଭୂତେ ଥାଇ, ପର ଅପର ମୋର ନାହିଁ, ଏ ଘେନି ସକଳ ସମାନେ, ଦେଖ ତୁ ପ୍ରେମ ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନୀ। ব্রাহ্মণ ক্ষত্রি বৈশ্য শূদ্র, পতিত চণ্ডাଳ ବା ক্ষুদ্র, সর্ব সমান দেখছিতে, শুণ কহিবা କିଛି তোতে। অগ্নি কণিকা বড় সান, অনଳୁ ନୁହଇ ନାନ, রবি শশাঙ্ক রশ্মি যেতে, প্রকাশ হন্তি দিবারাত্রে, বিচারে চন্দ্র সূর্য ସେହି, হেমন্তে সর্বভূতে মুহি। ক্রূর ক্রূর যেতে জন, তাহাଙ୍କୁ ଦେଖିବ ସମାନ